तो संगवारी हो, हमन ना भटकत भटकत ना पहुँचेन भैया लाए बर। त कैसे भैया? कति हाँ, वो मैदान उदान तरफ चले गए भैया। संगवारी लाए बोला। सगा वगा नहीं चले, चल चुपचाप भात रांध दे, चल। नहीं, नहीं, हमर लइका अकेला खेल लेथे। खुश रहो, सदा सुहागन रहो और हमेशा ऐसे तरक्की करते रहो, फॉलोअर्स बढ़ाते रहो। तो संगवारी हो, हमन ना ब्लॉग बनात बनात किचन तक घुस गए, देख सकते हो। एक झन बनात सब्जी, तो एक झन बनात पूड़ी। चल, अरे हम पानी वानी ज्यादा मत डाल, ऑलरेडी दाल हो। चलत हे संगवारी हो, मस्त। भले नमक नमक। अब कैसे पसीना पसीना होवत हस वो? आई? पूरा सब्जी खाना तो ये बनावत भाभी ना, तेकरे सेती पसनिया पसनिया बनात। Happy birthday dear Divya, happy birthday Satish भाई। 100K के बर्थडे हो गए संगवारी हो, देख सकते हो एकर मन के, है ना? अब के घाव काटही पता नहीं, तीन घाव काट डरिस हे। सुन ना, एकर चिकारी। पूरा गिरेगा। माचिस। ओकर चिंगारी लगे तो माचिस लगे। ये विवेक के कारनामा है संगवारी हो। तो सब्बो झन खाना खाए बर बैठ चुके हैं। कैसे हो? मस्त बने यार, टेस्टी है। एक नंबर ना। का सब्जी खात हस? मटर पनीर। अउ दिव्या बनाए हे कहा भैया, एकदम स्पेशल, मस्त टेस्टी है। पूड़ी। मजा आ गया, 100 मजा आ गया। पार्टी में, हाँ। हाँ संगवारी हो, ये देख सकते हो, अभी तो फिलहाल पूड़ी अउ पनीर खात हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के एक ठो नया वाला ब्लॉग में। संगवारी हो, हमन तो निकल चुके हैं, अब विवेक पायल मन भी पहुंचत हे भाई। थोड़ा से लगे टाइम, हमन जात हन पहली से, देखथन का का तैयारी है। वीडियो में आप मन कंटिन्यू बने रहू, वहाँ पहुँचे के बाद ना आप मन ला मिलाबो। और अभी ना दिव्या, हाँ, अभी अभी ओकर शादी होए, ओकर वजह से आषाढ़, पहला आषाढ़ माने बर जाथे ना हमर में, वैसे वो आषाढ़ माने बर अपन मइके गे हवय, त अभी वहीं हवय। त हमन ओकर ससुराल नहीं जाथन, ओकर मइके जाथन सेलिब्रेट करे बर। बने रहो वीडियो में कंटिन्यू, वहाँ पहुँचे के बाद आप मन ला दिखाथन, मिलाथन सबसे। ज़्यादा झन ला तो वैसे नहीं बुला है, हम भी अभी मन बस रहो दो चार झन, तो बने रहो। तो संगवारी हो, हमन ना सरोरा के बाजार चौक पहुँच गए हन ना। सरोरा के बाजार चौक नहीं बोलो, अंदर तक के पूरा हमन चले गए रहे ना, वो ओकर लोकेशन है पूरा खाली मैदान में पहुंचा दे रही, त फिर से निकल के आ हन। अभी है ना सरोरा के बाजार चौक हरे। कहाँ पास है ना मना? चेथी सरोरा। खजवात एकर चेथी, जुआ हो अरे यार, पूरा दिमाग चाट तो संगवारी हो, हमन ला रास्ता नहीं मिलत रहिसे, वो लोकेशन है हमन गलत लेगे कहा था, लेकिन लोकेशन गलत नहीं लेगे, हम भी मन गलत चल रहे हैं। और कहीं निकले हो कि नहीं निकले हो? अउ भैया ल बुला रहे हैं लेगे बर, तो वो दे आहे लेगे बर। आगू आगू जाओ। आगू आगू जावत हे, अब हमर पाछू पाछू जावत हे। तो संगवारी हो, हमन ना भटकत भटकत ना पहुँचे न भैया लाए बर। त कैसे भैया? कति हाँ, वो मैदान उदान तरफ चले गए भैया। ये है ना, ये है नहीं भैया, ये दे। हाँ। ये कांच ला खोल के रखे रही, सब अंधेला अंधेला देखी ना, एकदम जल्दी जल्दी कांच ला बंद कर दी। तो संगवारी, हमन आ चुके हैं दिव्या घर, अउ सतीश भाई से मिले नहीं, बेचारा लाल गिरी समझ गाड़ी दे मेर पार्क करे हैं। अब साथ में चलो। चलो। कैसे तेज में घुमा था जी? कैसे तेज में? हाँ, मैं अभी यहाँ हूँ। ऐसे का? हाँ। ये दही। घड़ियाल भुला गए हम। सुरता दिला रहे हो तो भुला गए हो। वो कुछ नहीं करे, कुछ नहीं करे। ये देखे, देखे, देखे। संगवारी हो। सूंघी बस। पापा, मैं नहीं, मेरे को नहीं सूंघना। इसको नहीं, नहीं, कुछ नहीं करे। नहीं, नहीं, मेरे को नहीं ना। चलो। चल, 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 अंदर आ। इधर आ, इधर आ। अरे, तू दौड़ मत, दौड़ मत, दौड़ मत, दौड़। इधर आ, दौड़ चला। मत, तू दौड़। चला, चला, ब्लॉग। गीता मामी। ये देख, यार, देख ना। चल जाओ तुम लोग अंदर। आ जा, हनु, चला इधर आ। तो संगवारी हो, चल, चल, इधर आ। पप्पी से डरत हे। जा ना रे, ही ही कर रही है। वाह, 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 ले, ले। चला, आ जा। चल, चल, चल। ये अंदर राम नहीं अच्छा वाला। जूता निकाल, जूता निकाल। आ जा, हनु, इधर आ, चला। वो स्वागत में खुश हो गई, वो खुश हो गई। हाँ। बैठ जा वहीं। उसको पीछे ऐसे ऐसे सहला दे, सहला दे, चलो। तो संगवारी, हमला एंट्री करन नहीं देत हे। ए दे। मस्त वाला नहीं, स्वागत करेंगे। वो हमारे घर के सिक्योरिटी गार्ड है। वही तो, स्वागत करेंगे। चलो, त संगवारी हो, देख सकते हो, दिव्या। ये फाइनली तुमन आ गए। और कहाँ है विवेक पायल मन वो? हमन घर ही आवत हे। सही में? सही में नहीं निकले। झूठ बोला तो का? नहीं, मजाक करत हे। अच्छा, इधर आवत है। हमारे घर का शॉकिंग करने वाला यही है बंदा, इससे संभाल के रहना। कुछ नहीं करेगा, सब खेल सकते, सब फ्रेंड बना लिएगा। हाँ, बहुत डरा। जा खेलना दीदी के साथ खेलना। खेलते हैं। अरे उसको तो संगवारी हो, एला ना आयन बहुत ज्यादा डराथे। ओ देखो, देखो, देखो। चला, आ बाबू, ये भी जीजू है, जीजू है ये भी। इधर आ, इधर। चल आओ इधर। हेलो। इधर आओ, इधर आओ, इधर आओ। ए ले, ओ देख। चल बैठ। हाँ। वाह, देख खुश। आई। चल। आयत पकड़ लो। देख सकते हो संगवारी हो, हनी हा, ये भाभी अभी पापा प्रणाम करत हे और हनी हा एकदम सबके साथ घुल मिल जाथे, वैसे अभी भैया भाभी साथ भी घुल मिल जाओ, दीदी के प्रणाम करके आओ। नहीं, नहीं, नहीं कराना मेरे को। नहीं कराऊंगी मैं। आने मत देना इधर। हेलो, दोनों में से जीजू कौन है? जीजू कौन है? हेलो, दोनों में जीजू कौन है? हाँ, देख, अपन जीजू पक्का पहचानते हो। कहाँ है हनु जीजू? हाँ, यही है, यही है, यही है। नहीं करूँ। हाँ, तू यहीं बैठे रहो, वो नहीं घुस सकेगा यहाँ अंदर। चुपचाप बैठे रहो। ये तभी डरा था। इसने करते देखो। हैं? संगवारी हो, बोला। सगा वगा नहीं चला, चल चुपचाप भात रांध दे, चल। नहीं, नहीं, हमर लइका अकेला खेल लेथे। हमर लइका अकेला खेल लेथे। आते मोर संग ले मत छोड़, मैं थाना इसको छोड़ दी मोर चला। नहीं, नहीं, वो अकेला रह जाथे। हनी, हम लोग खाना बनाने जा रहे हैं, खाना बनवाना है ना इससे? हाँ, चलो, खाना बनवाएंगे, आ जाओ। चलाओ। ये हमारे घर के नया नवेली घर है अभी। ड्यूटी लग गए संगवारी हो गीता के। तैयारी चला संगवारी हो अभी। चल। अभी तो पीयूष का करत हे? सजावट के तैयारी। डेकोरेशन के तैयारी करत संगवारी हो। याद है मन उड़ात जावत। यहाँ ते चलत जय जोहार संगवारी है। जय जोहार संगवारी हो, कहाँ मम्मी है? ए, तू इधर आ तो। आयत का या पढ़ रहे सो पाँव। ले, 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 पीछे पढ़, पीछे। ये नहीं देखियो। खुश रहो, सदा सुहागन रहो और हमेशा ऐसे तरक्की करते रहो, फॉलोअर्स बढ़ाते रहो। तो संगवारी हो, हमन ना व्लॉग बनात बनात किचन तक घुस गए, देख सकते हो। मम्मी बनात हे का। आते मोर संग ले मत छोड़, मैं थाना इसको छोड़ दी मोर चला। नहीं, नहीं, वो अकेला रह जाथे। हनी, हम लोग खाना बनाने जा रहे हैं, खाना बनवाना है ना इससे? हाँ, चलो, खाना बनवाएंगे, आ जाओ। चलाओ। ये हमारे घर के नया नवेली घर है अभी। ड्यूटी लग गए संगवारी हो गीता के। तैयारी चला संगवारी हो अभी। चल। अभी तो पीयूष का करत हे? सजावट के तैयारी। डेकोरेशन के तैयारी करत संगवारी हो। याद है मन उड़ात जावत। यहाँ ते चलत जय जोहार संगवारी है। जय जोहार संगवारी हो, कहाँ मम्मी है? ए, तू इधर आ तो। आयत का या पढ़ रहे सो पाँव। ले, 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 पीछे पढ़, पीछे। ये नहीं देखियो। खुश रहो, सदा सुहागन रहो और हमेशा ऐसे तरक्की करते रहो, फॉलोअर्स बढ़ाते रहो। तो संगवारी हो, हमन ना व्लॉग बनात बनात किचन तक घुस गए, देख सकते हो। मम्मी बनात हे का। संगवारी हो, व्लॉग बनात बनात कहीं भी आ जाते। भात साग रांधत हन, तेकरो व्लॉग बनाए। नहीं, हाँ। तो ये घुसे नहीं है, एला घुसाए गए हैं, खाना बनाए। मोला खाना बनाएंगे। ये अभी आधा तैयारी हो गया, आधा छोड़ छाड़ के रखे थे, खाना बनाई थी। चलो फिर। का बनात हो भाई? अभी अभी उइल गया ना रात में। बस ना जी, कत्ते त संगवारी हो, फुल तैयारी चलत देख सकथो। हमन तो सोचत रहेन लेट हो गेन करके, यहाँ तब अभी तेले ही बैठे। तो हमला लेट से पता चलिस हे कि हमर मन के अचानक वाला प्लान हरे, एकदम से सडनली प्लान बने कि चलो आज पार्टी किया जाए। ऐसे। और मेन हमन मन के मतलब सेलिब्रेशन में आप मन ला बुलाए गे रहिस कि हमन मन के फैमिली में, अब आप मन भी हमर फैमिली में ही शामिल होता और हर चीज, हर एक फंक्शन, छोटे मोटे हर एक फंक्शन में शामिल होना है, तो वही वजह से आप मन ला भी शामिल करे हन और ऐसे ही हर एक फंक्शन में अब आना है। ठीक है, तो संगवारी, ए संगवारी, समझ गेस ना, आज यहीं रुकना है, ठीक है? यहीं रुकना है, जाना नहीं है कल तक। सदमा हो जाइए। तुम्हारे बर्थडे में रुके रहे हैं, तुम्हारे बर्थडे में रुके रहे नहीं। अरे लेट वेट होते करके मैं नहीं लगी रात में। कहाँ तुमन नहा रहिस? एमन नहाइस? डुबक के सो गे रहे संगवारी। का पता, मोला तो पता ही नहीं है, मैं अब कौन सा दुनिया में हूँ, पता नहीं। भैया हा तो अपने दुनिया में रहिस, हमन तो डूब डूब के नहावा, 3 बजे अउ नहा के अउ सो गे रहे हन। कोनो नहीं देखिस उतना टाइम नहाए है ना? कोनो नहीं देखिस हमन ला ततका बेर नहा। बढ़िया है, बढ़िया है। ओ संगवारी हो, दिव्या बम्बे हन लेके आत हे। अनिल डरा गे अउ छोटे सुई में तोड़ के खाए हवे। त एला जूठल दे कि मत कि नहीं? हाँ, ठीक है, चलिए। तो संगवारी हो, मस्त समोसा, मिठाई, कचौड़ी। और ये है 100K followers के खुशी में। धन्यवाद। ब्लॉग में नहीं ले रहे हो। एती एक झन बनात हे सब्जी। बताओ। एक झन बनात सब्जी, त एक झन बनात पूड़ी। चलत हे संगवारी हो, मस्त। अब कैसे पसीना पसीना होवत हस वो? आई? पूरा सब्जी खाना तो ये बनावत भाभी ना, तेकरे सेती पसनिया पसनिया बनात। दिव्या मोर झूठ बोल के बुलाइस हे, भाभी सेलिब्रेट करबो। ऐसने पार्टी करबो, खाना बनाए बर बुला ले। देख संगवारी, परिवार में रहिबे त ऐसने सेलिब्रेशन कर। करे लगी। जाबे तो खाए पिए वाला जा। लाओ और खाओ, ऐसे ही चले, लेकिन यहाँ बनाओ और खाओ नहीं दे। संगवारी हो, थोड़ा हेल्प कर देना तब अच्छा भी लगता है। आके बैठ जावे ना तो एकदम मेहमान वाला फील होती है। तो चल ठीक है, तो ते बना। हम जात हन भैया शादी की वीडियो देखे। संगवारी हो, देख सकते हो कौन आवत हे, पायल नोनी। अरे जल्दी आओ ना रे, सतर मतर कर तो रे। तो संगवारी हो, कौन कौन आए हे? ए रे सोनू आए हे। खुश रहो। अउ ए रे सोनू आए हे। चलो अंदर चलो। कैसे? कैसे? कहीं बहुत बहुत जल्दी आ गए। कैसे का ट्रेन नहीं, लेट हो गई इसका, पंचर नहीं हो गई। अरे मैं तुम्हाला कुछ मंगा रहा हूँ, नहीं मिलिस का रे? नहीं मिलिस। नहीं मिलिस। सही में नहीं मिलिस? सही में पहला चुंगल में। सही में नहीं मिलिस? अरे तो हमन भी आहन ना, तब कोई पूरा देखा था। हाँ, वैसी करबो। सरस का हो, दू झन अउ लाहन हमन हा। एक झन अउ आए खाना बनाए बर। दू झन, दू झन, दू झन। कहाँ गए? ओमन चेंज करत हे, चलो। ई मन ला भिड़ाओ जब तक। संगवारी हो, फाइनली देख सकते हो। अरे हो, फाइनली दिव्या तैयार होके आ गए, देख सकते हो। तो आज हरे एकर हैप्पी बर्थडे। का रे? अब मैं मोर 100 साल कंप्लीट हो चुकी है। पूरा उल्टा पुल्टा होवत तो रे, 100। 100 साल जीवन की थे। एती देख तो, एती देखो तो, एती देखो ना। संगवारी हो सब किथे 100 साल जीवे बेटी की कैद में 100 साल के। उल्टा होवत, उल्टा। एक ला ओती ले, एक ला ओ तरफ ले। सुन ना, दू ठन ला, दू ठन ला ते धर, दू ठन ला ते धर। नहीं, ठीक है ना, तेला धर ऐसे, अउ केला धर। हाँ। चल संगवारी। एती, एती देखो, एती। एती देखो न संगवारी। एला ऐसे गा, एला ऐसे। हाँ, तुमन बैठे रहो। एती देखो सबो झन, नहीं? सब झन एती देखो। एती देखना जी। थोड़ा नीचे कर। ते ह, ते ह, ते ह, ते ह। हाँ, एती, एती, एती। भाई, आते कर। संगवारी हो, देख सकते हो यहाँ दे। तो संगवारी हो, आज ये सेलिब्रेशन सिर्फ मोर यहाँ तक के आए के सफर के लिए हरे, और मैं यहाँ से स्टार्ट करे रहे, यहाँ से चालू हो रही मोर सफर, और आज यहाँ तक कंप्लीट हो चुकी है। और सिर्फ आप मन के मया और आशीर्वाद के देन ही है, बदौलत ही, बदौलत। आगे आओ। तो संगवारी हो, आप मन ऐसे ही सपोर्ट और आशीर्वाद बनाए रखो, तो आगे और भी फॉलोअर्स बढ़ते रही और आगे ऐसे ऐसे वीडियो आते रही। तो सेलिब्रेशन तो बनता है। चल। का पता के बजे काटही ए केक ला, ये देख सकते हो, 12 बजे, 12 बजे के इंतजार। अभी फायर सेलिब्रेशन हो रहा है। देख भैया, हट दे रहो, फायर वायर हो जाओ फिर तुम, हैं? तो कैसे लगा था हमारे घर आके? भूख लगा थी। हम तो नाश्ता दे रहे, तेती बर, ओती बर रहे, तो हम का करन? चलो। तेती बर खा बर दे रहे ना, अपन ओती बर। भैया, ऐसी होना चाहिए। थोड़ा तेल ही में खा दे, अपन नाश्ता दे रहे हो, खा के ना। ले भैया, चल, चल, ये वाला जल्दी से खाना खिलाना है। चलो। आ जा अनु, आ जा यहाँ। ए तो। अरे वो एला फोटो खिंचाए बर ला देखो। काट दी फिर। वाह। Family photo. आप आया लेना रहा। संगवारी हो, फाइनली अब 12 बजने वाला हे, एकर सेती मोमबत्ती ल जला के रखथन, 12 बजे तक जलही। मोमबत्ती कि का अगरबत्ती हे? कैंडल लाइट है, मोमबत्ती है। ये पहली बार देखे दादा इसने वाला। ए, सांप वाला, टेढ़ा मेढ़ा वाला। खीला है, खीला। खीला है, खीला के लोग ऊपर डारे। बीच वाला पहले। या, बुझा गे गा वो तो। हाथे चला देता बोला। तुमन का? ये मैंने थोड़ा ज्यादा भूख लगा। अरे, का चलिस हे एकदम अचानक से तूफानी आ गई। डाउन हो गया अब। चिंगारी है। चार्जिंग डाउन, चार्जिंग नहीं है, बैटरी लो हो गई। तेरा टेंशन हो गई। हमन तो दर्शक हरन संगवारी, नहीं? चलो। क्यों? हमन दर्शक हरन। कैमरा दर्शक नहीं, कैमरामैन। हमन कैमरा के पीछे रहते हैं। ये दे, एक ठन ये दे। हमर मन के यही काम है ना विवेक? हाव, हाव। चलो। कैसे करबे? वहाँ सब गिर गए का? चले, सब ये पिघल। 100 के तो भुला गे रहे। एक ठो फोटो लगा। 100 है, गायब हो गया। मत करना। सेल्फी लेबो। चल, मम्मी आ रही है। हट दो मम्मी। मम्मी हट तो। ये वाला देख लो। भूख लगा? भूख लगी है? चलो। और? देखा, चलो। जल्दी आओ। जाओ ना, बुलाओ तो। जाओ संगवारी हो बुला। चलो। चलो जी, जल्दी करो जी, अब्बड़ लेट हो गए। अब फाइनली केक के काटे की शुरुआत हो चुकी है। चलो, काटो जल्दी। आना एती बर, ओती कोंटा खड़े। जाना। एती आ, एती बर। और बार बार मिलन। हाँ। नहीं मानना है दादा। वो वाला कहाँ गइस हे तुम्हारा गन वाला? हाँ, ये दे। भुला जाते हो अभी। मारना, मारना। ये तरफ करबे ना जी, ये तरफ कुछ नहीं होय। हाँ, ऐसे सीधा। हाँ। नहीं, एकदम थोड़ी आही, पूरा नहीं आए। का पता, एकदम ज्यादा आ जी तो भी दिक्कत है। पूरा जब मत कर भैया, पकड़ लेना। अरे नहीं आए ना, तो बंद भी तो कर सकते थे हम, जरूर। कंटिन्यू जल नीचे कर देबे जमीन में, का है? काला पड़ जाई। फुग्गा में पड़ पड़ फूटी। सही स्टार्ट करना है। हाँ ना, करबे ना जी, तब तो अच्छा लगही। हाँ, सही बात है। देना, देना जी रहा। छत में जलाबो। एक काम करते, अभी बाहर पार जला देते हैं। तो संगवारी कैंसिल कर देता ना, अभी जलाना। है ना? चलो। चलो। बार बार दिल, अरे, यही आए, बार बार दिल यही आए। नहीं, नहीं, आगे आए, आगे, आगे। इससे आगे आए। इससे आगे आए। चलो। चलो, तो संगवारी हो, आप मन ऐसे ही मोर फॉलोअर्स में बढ़ते रहो और मोर फैमिली में आप मन भी शामिल होते रहो और अपन मन के मया दुलार आप मन मोर ऊपर बरसाते रहो। तो संगवारी हो, आज 100K finally मोर कंप्लीट हो चुके हैं। सिर्फ यार कमी है तो मोर मम्मी पापा कमी है। पापा अभी ड्यूटी गए हैं और वहाँ वाले मम्मी पापा मन नहीं आए, तो अभी सिर्फ ये मम्मी है, मोर पति देव है और सब झन है। तो संगवारी हो, मम्मी पापा ल मैं बहुत मिस करत हूँ और एक दिन और सेलिब्रेशन हो जाही, तो अभी अतने ले ही करथन आज। और और खवा Thank you so much. खवाना संगवारी तब तो। और जो भी आज देन हे मोर पति के ही देन हे भाई, जो अतना सपोर्ट करथे और बहुत ज्यादा हेल्प करथे, एकर बिना तो मैं ब्लॉगिंग स्टार्ट ही नहीं कर पाऊँ। बहुत बहुत बधाई, कॉन्ग्रेचुलेशन, और ऐसे आगे बढ़ते रहो और 1 मिलियन तक जाते रहो, ऊपर से भी आगे तक जाओ। मोला खिलाना चाहिए। ले खिला, खिला। ये दादा। कोई बात नहीं, कोई बात नहीं, कोई बात नहीं, होता है, होता है, होता है, होता है। काय खुशी अतका बढ़ गई, ते पाए खा नहीं पावत। नहीं हो, खिला नहीं पात, खुशी इतना बढ़ गई। हाँ, होता है, होता है, कोई बात नहीं। कोई बात नहीं। मैं पोंछ के आ, साड़ी में एकदम ज्यादा लग। कर देबे इसने। गए वो जलबे नहीं करिस, तुम्हारा कनेक्शन है गलत है। चलो कोई बात नहीं, केक काटो, छोड़ दो उसको, छोड़ दो उसको, स्किप कर दो। बैक कर दो, बैक। केक काटो, केक काटो, केक काटो। बाद में जला। birthday to you, happy birthday dear Divya, happy birthday Satish भाई। 100K के बर्थडे होगे संगवारी हो, देख सकते हो एकर मन के, है ना? अब के घांव काटही पता नहीं, तीन घांव काट डरिस हे। सुन ना, एकर चिकारी। पूरा गिरेगा। माचिस। ओकर चिकारी में नहीं तो माचिस ले। ये विवेक के कारनामा है संगवारी हो। अच्छा, अच्छा। माचिस ला भी। चलो, चलो, होगे। चलो। देखो, इसी करके मत कर सकते। चलो, आ जाओ। भाई के, भाई के वाला छोड़ दो। फोटो तो होगी ना? स्टार्ट, चलो। त संगवारी हो, फाइनली दिव्या बहन के 100K के सेलिब्रेशन करे बर हमन आए रहेन, अउ बहुत बहुत बधाई हो बहन। तोला 100K के बहुत जल्दी जल्दी तेहा अउ आगे बढ़, अउ तो आप मन ऐसे ही सपोर्ट करते रहो, मोरो फॉलोअर्स ला आप मन जैसे बढ़ाते रहो। ये मन भी बहुत ज्यादा फॉलोअर्स है और ये मन ला भी आप मन सपोर्ट करो। और ये भी हमार फैमिली जैसे ही है और फैमिली में अब शामिल हो गए हैं। भले लेट से मिलिस, लेकिन बहुत अच्छा मिलिस हे और बहुत अच्छा लगिस। देर आए दुरुस्त आए कहिथे का? हाँ, देर आए दुरुस्त आए वाला वही बात है संगवारी हो। तो हमार फैमिली में अब शामिल हो चुके हैं और हमेशा हमार फैमिली में ही रही। हाँ जी। और ये रही, आज तो ये रही, आज तो ये रही। ये रही। तो अब खाना पीना के तैयारी चालू करना है। बहुत ज्यादा से भाभी भूख लगत है और सब लोग भूख लगत, बहुत पूरा बनाए, पूरी लग। अब देख लो संगवारी हो, पूरा 12 बजे तक खाना देवत हे। फाइनली अब खाए के बेरा हो गया। सतीश भाई हमन ला पतरी वतरी देवत हे। पतरी मांदी भात खाना है। आगे कुछ और मिलेगा ना पतरी के बाद? हैं? पतरी के बाद आगे कुछ मिलेगा ना? मिलेगा, मिलेगा। कि खाली पतरी मिलेगा? मिलेगा। देख लो पायल ला, ये सबसे बड़े भूखमर्री। ये तबियत पतरी धर के बैठ गया है। अब मोला मिले नहीं है, देखो अभी तक पतरी धर मोला। हाँ, भले बाद में मिलिस ना। अब तू क्या कर रही है? डर के मारे गेट पे लगा दीस। तो संगवारी हो, फाइनली हमन ला दिव्या हा पोरसत हे, अइसने तो बोलथे का हो? है ना? जबकि सुन ना, पहली ही खवाना चाहिए। कोन ला? खुशी के मारे बेचारे। नहीं, एला नहीं खवाने, एला कार खवाबो। हमन ला अतना बेर ले वेट करवाए, तो एला भी वेट करवाबो। लेकिन साथ में बैठबे भाई खाए बर सबो झन, तब मजा आही, है नी भाई? कैसे का संगवारी? काला? खाए चाहे मत खाए, मैं पहली खाऊंगी। पहली खाऊं नहीं कहूंगा, एक साथ खाबो कहूं। अइसने बोलबे ते बेइज्जती ओनसट करवात हस मोर चार समाज में। तो सब्बो झन खाना खाए बर बैठ चुके हन। कैसे हो? मस्त बने यार, टेस्टी है। एक नंबर ना। का सब्जी खात हस? मटर पनीर। अउ दिव्या बनाए हे कहा भैया, एकदम स्पेशल, मस्त टेस्टी है। पनीर पकौड़ी। मजा आ गया 100 मजा आ गया पार्टी में, हाँ। हाँ संगवारी हो, देख सकते हो, अभी तो फिलहाल पूड़ी अउ पनीर खात हन। ओकर बाद मोला भी पूछ ले, मोला ऐसे लगत हे कि कुछ और मिलही अभी, तैसे लगत हे दोना वोना मिले तेकर। होती, होती। खाली अभी दोना, तो अभी कुछ और। आओ। कैसे लगा? अच्छा सती, कैसे लगत हे? एकदम मस्त। हैं? बेचारी मन 2 बजे के लगाए थे, भूख लगा, भूख लगा कहिके, जीजा बुलावत कहिके। तो उल्टा धर के नहीं लेगे जाते, पनीर ला ऊंचे धर के नहीं लेगे जाते। बेइज्जती मत करे करो, है ना? अब आयत तो अलग सदमा में खात हे, मैं घर कब पहुंचूं? देख। घर कब पहुंचूं दीदी, नहीं, वो डॉगी आ गए थे घर को। अरे वो पूरा यहाँ ना पार्टी सिस्टम हो गया, देख सकते हो। पनीर सब्जी, वेज पुलाव, मिक्स सब्जी, अउ रायता, पनीर के सब्जी, पूरा। बस खड़े होके बस खाए बस के देरी निकाल के संगवारी हो, बाकी पूरा पार्टी। खड़ा हो, घूम घूम के खाए बस के देरी है। हाँ। तो चलो संगवारी हो, खाना खाए के बाद मिलथन, घर जाबो ततना बेर विदा ले एक बेर। चल सोनू बोल दे, जा था वो। त चलो संगवारी हो, अब हमन लेथन विदा। आओ। ते नहीं देबे तबो ले लेबो हमन। नहीं, नहीं भैया। अपन बर्थडे में संगवारी हो, जिद कर करके वहाँ हाथ पर धर धर के रोक पा रही, सही? गाड़ी की चाबी निकालो। तो संगवारी हो, आज हमन हमर साथ ना एक ठन हे लेके आहन। का बोलते? ओखी। ओखी, हाँ। लइका धर के आज और कुछ कर। हाँ। चढ़ गए, वो लइका है वो। ए दे, एक झन लइका धर के आगे जबरदस्ती में। वो तो मौसी की बेटी रही इसका। मोर मौसी। मौसी की बेटी है, तब धर के ले लेते तो देख ना। त चलो संगवारी हो, अब हमन निकलत हन घर जाए बर। संगवारी हो, ए मन ला। एला, ए, नहीं दी बिदा, तभो ले हमन जात हन। एला बंद कर रे बाहर से। चलो, ए सोनू, तें नी जास का रे? देख कैसे बैठे हे, देखा ना? चलो। जान कौन दे संगवारी हो, अभी नहीं। जान किसी को नहीं देना है, सब अपनी जान अपने पास रखो। अपने पास अपना अपना जान और जाना रखो। जान दे इसे। हाँ। जान अपन अपन पास नहीं है। ठीक है, मिलते हैं फिर। तो देख, नहीं दो कहा, बिदा कहा, ठीक है, मिलते हैं फिर कहा। देख भैया, हनी। और आना, और आना जी, गड़रिया जी। गड़रिया जी का। सही तो बोला था, गलत का बोला? ए, मेरी चप्पल ना वहाँ पे है। तो चलो। आओ, आबो तब देखबो, बड़ लेट हो गए। हनी। बाहर जल्दी से बाहर। त संगवारी हो, आया था ना, का बोलथे, हनी ल डरात, मतलब डरत हे। ओ दे, चलो। हनी। हनी, चलो, चलो, हम घर जात हन। चलो रे, हमन घर जात हन रे। झगड़ा होवत हे मन के। ये दे हमर गाड़ी ए मेर खड़े संगवारी हो। अउ ये दे पूरा एमन निकलत हे दोरदिर ले। कैसे गीता दीदी? ए मन, वो मन आज भागी से सुबह उठे, पाए नहीं गए बोला। महू नहीं जाना, मैं तो कोई ला नहीं जानत हों बस। ए मन आगे ले जाओ उसको। आगे ले जाओ उसको कहा तो छोड़ दे एकदम। नहीं, नहीं, मत छोड़। ले चलो संगवारी हो, एक बार बाय बाय कर दो मोर ब्लॉग में। तो इससे मारा तब वो नहीं जानी सब। 4 बजे सुते नहीं, 4:30 बजे। रे, उठ ना रे, ऐसे ही हुआ। ओ। चल भैया, झूठ बोल। मेरा ब्लॉग चालू है। पकड़ के चिल्ला ना, ये उठ चिल्ला तो ये उठ। मन दोनों जन इसमें सोते, तो मार के भाग देबे मतलब। पता नहीं चला भैया। कुंभकर्ण है मन, कुंभ। कुंभकर्ण। आज तो बढ़िया है। ता। अपन फटाक। चोरा रही से कैसे करी? अरे तो। अरे जब हमारे, हाँ, वहाँ जाते नहीं है। हाँ। कवर्धा ले बेमेतरा होके रायपुर आते हैं वापस ना। ए, सुन, सुन, सुन। पहली चलो एक बार बाय करो, हमन जात हन। बाय बाय। तो हनी हमर मन साथ बैठ के गाड़ी में जाए बर। आ जा बेटा, चलो। जा, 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 हम लोग तो नहीं जाएंगे, हम लोग तो नहीं जाएंगे। तू जाएगा, तू जाएगा अनु? हाँ, जा, पीछे जा बेटा, पीछे जाके बैठ, पीछे बैठ, पीछे बैठ जाके। वो सामने में बैठते हो। पहली बार जाए नहीं, हमार मन भी ना। और निकले बर देखा तो का, आ जा बिटिया। तो संगवारी हो, खा के आ ले, ओकर घर ले, दिव्या घर ले। मतलब पचत नहीं है। आए, मतलब पचत नहीं है। पूरा मोर गाड़ी प्रदूषित करत हे मन। पायल भाभी आवा है, तो दोनों झन नहीं पचत है। अरे, अरे, मुंह सब लुकावत है, देख, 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 देख। इतना देर के संगवारी हो, सरसों जब से गाड़ी पे तब से टरक, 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 टरक। ये संगवारी नहीं है। ये अरे, जब से देखा तब से खिड़की तो पायल, पायल। खिड़की खोले संगवारी हो, गैस मतलब बाहर होही करके। अरे हीरो ल देखो, अपन हीरोइन ला हमर मन कर छोड़ दे हे अउ 100 की स्पीड में कुदावत हे। तो संगवारी हो, हमन ना आगे ना, बर्थडे सेलिब्रेट करके, अउ ना, हाँ, अउ का बोलथे? अउ का बोलथे संगवारी हो, आप मन कभी सोचे नहीं हो कि विवेक भाई इसने करत होही कि देख सकते हो, पानी अउ बॉटल गिलास ला धर के बैठे जाथे। ये दूसरा पैसा भैया बोल। देख, अच्छा दिखा, अच्छा से। गिलास। संगवारी हो, एक घाव चाय में पी डरे हो, ओकर चाय नो हे संगवारी हो, चाय देख, चाट के आई थी, अउ दोबारा दे मोला, अतका घाव भर के दे भाई, देख चाय भी बन गई दोबारा, है ना? नहीं तो फिर ते कतना कम बनाते थे सही में। नहीं, एक गिलास बना के, तुम एक गिलास बना। चल रे, एक गिलास में आदमी हमन दू झन बस पीथन एक गिलास के चाय ला। ये दो तीन गिलास, ये दो गिलास होही, एक गिलास तो मान के चल, पूरा एक गिलास बनाए हैं। काबर अतना तो मैं खतम करे हूँ। मैं खुद करा चाय पी। वो नींद पड़ के संगवारी हो। कितने वो 2:30 बजे, 2 बजे, 1:30 बजे। आके मैं विवेक बताही। मैं बताता हूँ जो आपको ना। तो संगवारी हो। 2 बज के संगवारी। दोपहर के 2 बजे संगवारी। दादा, 2, 3, 4, 5, दादा, हमारे पास 3 घंटा है, सोच। अच्छा, सो, जल्दी सुबह बर्तन मांजे जाना है। संगवारी हो, रात के ना अब 2 बजत हे, अभी आए हन हमन वहाँ से, दिव्या यहाँ से। तो ज्यादा रात होही, क्योंकि मन ला घर नहीं भेजे हैं। तो मोला अभी चाय पिया के एक बार चाय बनवा है। संगवारी हो, आज के वीडियो में यही करते हैं समाप्त।